एकदम सर्वगुण संपन्न तो हम भी नहीं हैं। हर बंदा में कमी होवै, हर बंदी में कमी होवै, खासियत भी होवै है। फिर वाही बात है, किसे में ज्यादा, किसे में कम। तो दुनियादारी का तो वाही बात है, आपणी भोंकणे का काम है, भोंकणे दे, अपणा काम है, अपणा काम निस्वार्थ भाव तै करणा। राम राम जी, आदाब, सत श्री अकाल सारयां तै। स्वागत आपका अपणा एक और नया व्लॉग में। टाइम था यो 7 एक बजे का, सवेरे सवेरे बेरा के है, के बेरा है, ये तो सबनै बेरा, घर में पसारा सबकै न्यू ए रह है। स्पेशली कांबळ कुंबळां का रोर तो इतना ज्यादा रह है, यो तो मैं सोची मैं फटाफट उठा के ना यो तो धर दूँ। अपणा जो बाहर का काम है वो तो यो अंदर का निपटाणा का बाद में ही निपटावांगे, पहलां तो ये कांबळ उठा के धर द्यां, ये बिखरे ज्यादा गंदे दिखे हैं। सवेरे गई थी आज गोबर गेरण खातर, 5, 5:15 बजे का टाइम होगा। अर आज बिटोड़ा में धरी देखी मैंने हांडी, जो चुराया बोल्या करा वो। जब तो अंधेरा था, मैंने इस करके ना देख्या कोनी के कुछ था। इब दिखा के ल्याऊं आपने, वो सच्चाई में कुछ चुराया वगैरह है या कुछ और है। अच्छा, बिटोड़ा में आज देख्या होगे? आज पास पहला आज रहण दे, अरे तो वो कभी ना कोनी पूरा होवै। घर तै सिर्फ 10 कदम की दूरी पे है अपणा बिटोड़ा है, 10 नहीं तो 15 लगा ले, इसतै ज्यादा कोनी। वो देख ले। सवेरे में आडे टेढ़े गोसे पैथ की डरदी करदी, मैं छोड़ के तो गई कोनी बीच में। अर या धरी हांडी, हांडी बिल्कुल खाली है, टूटी पड़ी है। न्यू नी बेरा किसने किस मकसद तै के कुछ धरया था, या देख ले। स्टार्टिंग में या देख हांडी, मैं न्यू बैठ के गोबर पाथण लाग रही थी। ये गोबर पाथ्या था। अर आड़ै बैठी बैठी गोबर पाथण लाग रही थी। मन्नै वो न्यू ध्यान गया हांडी के ऊपर, अंधेरा था तो सा ही। फिर मन्नै ध्यान तो मतलब गई कोनी, मैं उस साइड में, मैं के बेरा केड़ बैद होगी, क्योंकि इन चीजां के कई एग्जाम्पल म्हारे स्यामी आ ली, तां करके नै। मखा ये गोसे तो ही पाथण लाग गया, पैथ के चल आएंगे। इस करके ना फिर मैं चानणा हो जाएगा नी, उसके बाद में चलांगा। अब ये देख, है तो कुछ नहीं इसमें, लेकिन के बेरा या भी किस मकसद तै कुकर राखी होगी, इस चीज का नहीं आपां नै बेरा जड़े भी। या धरी थी, मैंने इसका आधा हिस्सा ही देख्या था बस, ले भाई हांडी धरी है। यो चौराया बोल्या करें इसनै, मतलब गामां में तो शनिवार नै, मंगलवार नै ये चीजें ज्यादा धरया करें, बीच चौराया मिल्या करें, कई बार बिटोड़े बिटोड़े मिल जाया करें ये चीजें। इस करके ना, अर ये चीजें बड़ी खतरनाक हों, बड़ी दर्दनाक होया करें। स्टार्टिंग में तो कोई असर कोनी दिखाती, लेकिन बाद में बहुत सारी चीजें दिखावां। बस न्यू नी कह्या करें, बोले भगवान है तो शैतान भी है। अगर आपां भगवान नै मानां तो शैतान भी है रियलिटी में ये चीजें। लेकिन शुक्र है भगवान का, मन्नै लगा नॉर्मल है, किसी ने शायद बीच में पड़ी थी यार, उस साइड में गेर दी, इस करके जब तो मैंने हाथ लगाया कोनी, छेड़्या कोनी। इस तै जुड़ी होड़ी एक बहुत बड़ी घटना सुनाऊंगी आपनै मैं। इस हाथ तो मैं भी कोनी लगाऊं, किस तरीके तै ठा के नी इसनै फेंकांगे आपां। खेत में रहणा है हमारा, तो एक खेत कानी बारणा था। हाँ, हाँ, बोल। हैं? पापा मैंने 100 का लिया, 150 हो गए, 100 का गाल बचा था। हाँ, ओके, चलो। घर आए जो घर बताऊंगी आपने, क्योंकि आड़ै सारे देखण लग रहे हैं, तो कर देते हैं। अच्छा। मार भी को। चुराया धर के आया नी तो, बिटोड़ा में चुराया धर के आया नी तो, बिटोड़ा में चुराया धर के आया। हाँ, यो बिटोड़ा में गोबर पाथूं, वो दुखनो है। हैं, की थी रे? चुराया धर के आया। पता है क्या है, दाई दे गई। देखण गई थी मैं, जिब तो अंधेरा था। मम्मी, क्यों से ये जाओ? ठीक है, जिब तो अंधेरा था। हाँ। अंधेरा में दिख्या कोनी, देख के आए थे जाके ने। हांडी धर रखी है पूरी है। ओ भूती हो जांदी है। हाँ। ओ तीने की तो ही करन लगी। किसी तरह है? मन्ने मैं कहूँ बाग के ला तुम कमे धक्का गए हो थे। तो मैं एक बुते मैं ऐसे का तू ही तो ये इंती हो तो। हाँ। मैं तो पहले चुराया था ले। मैं तो सवेरे 5 बजे गोबर पाथन खातर। हाँ। अंधेरा था जद। मखा ले यो आंडी का मुंह दिखा था बस एन ले। फिर मैं चानणा में देख के जाई, देख के दूं तो खाली पड़ी है वा। ओ तीने में तो ही थी, मन्ने तो मुझे बेनी किया भी कांद में बेचता था। हाँ। वो के बगल इसकी आवाज तो नहीं आती इतनी दूर तक। वो बेनी के बगल होता है। हाँ, वो देखण खातर गए थे हम तो। हैं? वहाँ भी हैं? ये तो के गया निशु है, इसका नाम लेवन दे नहीं। हैं? मन्ना तो। तने धरया है, अच्छी बात कोनी है, किसे की लुगाई यहाँ पे टोंडे टोटके करने ही है। किमें के करण की बात से, तेरी कंप्लेन करूंगी मैं, कदे स्याणा बन जाओ। मतलब वो करने को नहीं भाई। कंप्लेन करूंगी, छाप लगा लिए, हाँ। म्हारा भी टोड़ा में तो टूणा करके आओ, चुराया करके आओ, तेरी अच्छी बात से किमें या। और मानना तो मान क्यों तो यार। मैं तेरे इस तरह मैं धर आऊंगी। अच्छा। धरया। ठीक है। ठीक। ऊपर को पानी आ गया। ऊपर को आ लिया पानी। इसका बारे में बताऊंगी मैं ऊपर से, आराम से ऊपर चल कर ना बताऊंगी, क्योंकि नीचे तो पता है, एक तो साउंड ज्यादा है, एक क्लियरिटी भी कोनी। और आज लायक तो गई सवेरे सवेरे मैं इसका बारे में, क्योंकि यह बहुत खतरनाक चीज है जो चुराए वगैरह धरया करे हैं। जो हमारे रिलेटिव है, रिश्तेदार में तो ये तो हो लिया बेचारा था कदे, वो इन चीजां ना मान्या कोनी करता। चुराया में लाडू धरे होंदे, दारू धरी होंदी, कुछ भी मतलब पैसे धरे होंदे, ले के ने खाया करदे, वो दारू भी पी लिया करदे, नु कहंदे, "म्हारा बिगाड़ दियो, के बिगाड़ोगे, म्हारा कर लियो, के कर लोगे।" वाई बात हूँ तो भाई मौत किस पे कोई है, जिस चीज का तो अपना कुछ नहीं बेरा होंदा, लेकिन जो जो भी हादसे हुए हैं ना, बड़े दर्दनाक हैं, बड़ी चीजें फेस करी हैं, इस करके ना हमने बहुत ज्यादा डर लगे इन चीजां ते। हाँ, मैं बताऊं थी, खेत की बात बताऊं थी। म्हारा मतलब खेत की तरफ एक बारना था, यार, सवेरे सवेरे के करया करदे, बरसीन की टाइम थी नी, तो राख रूख लेके जाया करदे खेत में, बरसीन में गेरया करदे, सवेरे आरे साफ करया करदे जद, आरे झूलियां की राख काढ़या करदे जो। स्टार्टिंग में भी म्हारा काका गया, उसका एक तागा सा लिपट गया। फिर म्हारी मौसी गई, उसका भी लिपट गया। फिर मेरी माँ गई, उसका भी वो पैरां में तागा लिपट गया। न्यू सोचा भाई नॉर्मल ही चीज होगी है, तो कोई खास बात कोनी, भी खेत में तागे तुगे पड़े होंगे। फिर आया भाई इनका ताऊ, होगा टाइम 7-8 बजे सी का, वो सारा तागा ने लपेट के नर गले ही ले आया घरां। बोले, "देखिए मौसी," बोले, "आगे कितना बड़ा तागा खेत में, तीन रंगा का वो धागा था, पूरा खेत में को तान रखा था, वो कितना बड़ा खेत हुआ है, इतना में को तानना बहुत औखी चीज है, छोटी बात कोनी कोई।" पूरा खेत में को ताना था, वो लपेट के घरां लिया आया। मेरी माँ, मतलब इनकी दादी रोले करण लगी, बोली, "छोरे, तेरी के फूट रही है," बोली, "घरां लिया आया।" पर उसने के करा, बारना में ओड़े जड़ा दिया, म्हारे ताईं तो देखण भी कोनी दिया। माँ मेरे बच्चे तो सारे भीतर कर दिए, बोले, "ताम ना देखियो।" और लास्ट में, मतलब, ऊं तो देख, परमात्मा की देन हुआ, परमात्मा की मर्जी हुआ, लेकिन जब इसका ताऊ बहुत ज्यादा बीमार होया, बहुत ज्यादा दिक्कतें हुई उसके, न्यू कहा करता, "बस मेरे पैरां में तागे उलझ रहे हैं, मेरे पैरां में तागे उलझ रहे हैं," न्यू ए करता रहा वो। तो इन चीजां का बहुत घणा डर लग गया, जो टोने टोटके हुआ, करण आले तो कर जा हैं, और कहण आले न्यू भी कर दे, कह दे हैं, "जो करेगा वो ही देखेगा, जो करेगा वो ही देखेगा।" वा बात तो सही है, जो करेगा वो ही देखेगा, लेकिन जिसके ऊपर बीती है, वा चीज तो कदे भी पूरी कोनी होंदी। म्हारे तो दो तीन बंदे इन हादस्यां का शिकार हो लिए, जो चौराहे हैं, जो टूने टोटके हैं, इस करके हमने तो जमा डर लग गया, बहुत बच के चल्या करां हम तो। चौराया हो उड़े ते भी बच के चल्या करां हमें तो। बालकां ती दूध दाध पिया के भी हम घर तै कोनी काढदे, कुछ मीठा खा के भी, सच बताऊं तो हम तो इतना डर लग गया है, वो नहीं कहा कर है, वो कौन सी कहावत है, ध्यान में कोनी मेरे। तो इस करके नमक खाया भी ना हम तो घर तै बाहर काढदे कोनी। तो शुक्र है भगवान का, नॉर्मल चीज थी। एक बार तो सवेरे सवेरे सच पूछा तो मैं गोबर भी बीच में छोड़ के आना हो गई थी एकदम। फिर माँ न्यू तो के लिकड़ कर खाओगा इसमें, तो इसे तो नहीं खाया कोनी भाई, तुरत की तुरत अपना असर दिखा देगा। तो इस करके ना तो इन चीजां तै बचियो प्लीज, प्लीज, मतलब अपना सुख का कारण किसी ने दुख ना दिया करो। इन चीजां में बहुत ज्यादा तकलीफ हो है, अगर बच्चियां का हो जाए, बड़ियां का हो जाए, तो बहुत ज्यादा मुश्किल है ये चीजें, बहुत ज्यादा मुश्किल है। टाइम हो रहा था यो 12:30, 12:45 बजे का टाइम हो रहा था। शिखर दोपहरा नहीं बोल्या करें। अर इब तो दोपहरा तो सच्ची न्यू स्किन सी जले है, जिस तरह अच्छी गर्मी में बल्या करती। पहला तो इतना एकदम तो चौथे महीने में तो बाकी कणक कुणक काट्या करते, इस साल सही मौसम रहा करता। इब तो न्यू बनार लागदी कोनी, न्यू सोचा कणक क्यूकर कटेगी, कणक क्यूकर कटेगी। अर हाथां तै कणक ना काटां इतने, वाही बात है, तूड़ी में रहणी नी आंदी, ना तूड़ी ढोण में आंदी, ना भैंसां तै चराण में आंदी। कम तै कम अपणा जो घर का धोरै है, वो तो कोशिश हो है कि अपणी जो हाथां तै काटां, क्योंकि पास के पास में सवेरे शाम भी अगर जोटा मारांगे नी, तो भी कट जाओगी वह तो। एक तो उसतै अपणा शरीर फिट रहे, आपां खेत का काम करते रहांगे नी, पसीना वगैरह आंदा रहे, तो शरीर भी तंदुरुस्त रहो अपणा। अर अगर एक साल में अगर थोड़े दिन का भी, हफ्ता 10 दिन भी थोड़ी सी एक्सरसाइज लगा लो, वर्जिश लगा लो, तो काफ़ी फ़ायदेमंद है शरीर खातर। बाकी तो अगर न्यू सोचां आप एक्सरसाइज वगैरह कर लें, तो वो तो शायद तक बस की बात नहीं है, क्योंकि और एक काम वगैरह ज़्यादा हो जाए, तो इस करके ना भैंसां का जो तूड़ी, इसका जो कणक कुणक काटण का थोड़ा सा देखांगे, कोशिश करां करण की, पक्का तो नहीं बोल सकती, क्योंकि जोई भी है और कणक भी है, कुण सा के होगा। रोटी राटी बना के ना, डुगू ने रोटी गेल थी, डुगी जाण लागी हिसार, कोचिंग लेवे है कंप्यूटर सेंटर में। टाइम हो लिया था यो, 12:45 बजे का टाइम हो लिया था आराम तै। अर दोपहर नै गरम गरम रोटी अर खेत के प्याजां की अपणी जो चटणी है वो, और साथ में गुड़, दही और लासी। सच्ची ले छप्पन भोग फैल है इसका आगे। शुद्ध देसी खाणा। अच्छा, न्यू टिंडी घी में जो चटणी, कच्ची चटणी, कच्ची चटणी खाया करां ज़्यादातर तो। टिंडी घी में कच्ची चटणी, साथ में दही, काला नून गेड़्या होड़ा, और जो गुड़ है और लासी। मज़ा आ गया खा के ने। रोटी राटी खा के इब 2 घंटे करांगे रेस्ट, क्योंकि सवेरे रोटी खाई होड़ी गी, फिर दिन में मेहमान भी आ गए थे। बाकी तो दोपहर ना हम रोटी बनाण लागे दोपहर ने। इब पहला तो सर्दी थी ना, सर्दी के टाइम में तो 1-2 महीना ही टाल करया करां, नहीं तो तीनों टाइम खाणा बनाया करां। सवेरे 7 बजे बना लिया, बच्चे स्कूल में जाया करते जिन, फिर बच्चों का स्कूल तै आण का टाइम हो जाया करता, जिस तरह बच्चे 2-2:30 बजे आया करते, तो 1:30-2 बजे अपणा रोटी राटी बनाण का प्रोसीजर शुरू कर दिया करते। ये भी वही काम शुरू हो गया, बीच में 1-2 महीना तो बंद करने पड़ा। फिर हाँ, दोपहर की रोटियां बिना तो भाई मजा ही कोनी आंदा। सवेरे टिक्कड़ छेत कै धर दिया नी, ना तो उनमें छिकदा बंदा, ना उनमें भूखा रहंदा, ऐसा काम है। चटनी चटनी गला रोटी खाए के ना 12:45 का टाइम हो लिया था। और बाद में अगर गुड़ की चुस्की ले जाओ तो सोना पै सुहागा हो जाया करे। न्यू कह्या करे, अबे टेंट टूंट आले सारे खाणे इसका आगा फैल हैं। आज का व्लॉग में इतना ही, मिलते हैं आपको आपके शॉर्ट आउट के साथ में। बाकी इबे ट्रिप पे जाने की तैयारी अपनी। तो जी, टाइम हो लिया है आपके शॉर्ट आउट देने का, यानी आपके प्यारे प्यारे कमेंट हमारी खट्टी खट्टी जुबान तै लेने का। और आपने बता दूं, म्हारी माँ बेटा का टूर यानी ट्रिप, वो कित जावांगे हमें आपने देखने में मिलेगा कल, परसों, कल या परसों शायद तक। तो मैं आपके शॉर्ट आउट बता दूं, सबसे पहला है राकेश चौहान 1414, बेबे रोज व्लॉग कद डालना शुरू करेगी? तेरे व्लॉग की बाट रहे जा है, मिस you बेबे। कोशिश तो मैं भी करूँ हूँ बेबे व्लॉग डालने की, लेकिन के करूँ, टाइम की कमी का कारण लगा ले, या जो ताम झाम थोड़ा हाँ करां उसका कारण लगा ले। मैं भी बहुत ज़्यादा मिस करूँ, मैं कोशिश करूँ पर डे मैं अपने व्लॉगिंग डालूँ करूँ, क्योंकि बहुत सारे बेबियां के कमेंट आया कर, बेबे रोज वीडियो डाला कर, रोज वीडियो डाला कर, लेकिन के करां, थोड़ी सी मजबूरी आप भी समझो, कोऑपरेट करया करो, जितना हो सके हम आपके बीच में आने की कोशिश करांगे, जितना ज़्यादा हो सकेगा। Thank you so much Rakesh Rana, ये इनकी वाइफ है, इनके हस्बैंड है राकेश जी, इनकी वाइफ का कमेंट है ये। Thank you बेबे, आपने कोनी निराश होने देंदे, कोशिश करांगे फटाफट करने की। जियो शॉर्ट आउट, शॉर्ट आउट नहीं, सॉरी, व्लॉग डालने की। हो जा है मिस्टेक कई बार, के करां। अगला है विलेज लाइफ विद सरोज 3216। राम राम कविता बहन, आपके घर बनाने में कितनी मणी लगी, प्लीज रिप्लाई। देखो भाई, बात या है, अगर हम यो ही घर अगर जे गाम में बनांदे तो म्हारा घणे तो कंदे नहीं में 5 लाख रुपये बच जांदे। हमने बनाया खेत में, खेत में घर में खर्चा बहुत ज्यादा लागे है। क्यों लागे है? भर्ती में बहुत ज्यादा खर्चा लागे है। नीम भराई, नीम खा जाए सब, कम से कम 3-4 लाख रुपये तो नीम में लग गए हैं। जिस तरह हमने खेत में बनाया उस हिसाब तै तो, और ना किसी की भी दीवार लाग थी। गामा में तो के है, दीवार लाग जे हैं, चाहे तो कोई सिर दे दो, नहीं सिर देवे तो अपना एक ईंट की ठा ले, इतना ज्यादा खर्चा वाली बात कोनी, ना इतनी भर्ती करनी पड़ती। गांव में, खेत में तो 8-8 फुट तो हमने भर्ती ठाई है। फिर खूब मजबूत नीम, मतलब नीचे तक गहराई तो खूब मजबूत नीम लेके आए। तो इस करके ना गाम का और खेत का दिन रात का फर्क हुआ है घर बनाने में। अपना ऐसा खेत का हिसाब तो था, नॉर्मली अपना घर है, ना ज्यादा हाई फाई भाई वीआईपी घर कह दूं मैं। बहुत सारा काम पेंडिंग भी पड़ा है अपना, जिस तरह मोंटी में कांच लागना पड़ा है, चार दीवारी में कांच लागना रह रहे हैं, बनाना रह रहे हैं, उस हिसाब तै मतलब जो मोटी मोटा है खर्चा अपना, कुआड़ चढ़ गई जिसमें फिटिंग होगी, अपने सारी लिपाई वगैरह होगी, 20 लाख रुपया अपना घर का खर्चा आ लिया। इसमें दो बेडरूम थे, है, एक हॉल है, हॉल तै अटैच किचन है, एक बैठक है जिसने गेस्ट रूम भी बोलते हैं, टॉयलेट बाथरूम, ये तो नॉर्मल सी चीज है, आंगन है, प्लस में आपणे भैंसां का भी साथ में बनवाया था, इन्हें पूरा कंप्लीट अपना घर बनवाया था, तो 20 लाख में अपना कंप्लीट हो लिया था। अगर आप गांव में बनाओ यो घर तो 15 लाख में आपका कंप्लीट हो जाएगा इतना, क्योंकि खर्चे बहुत ज्यादा है। बे एक साल हो लिया कंप्लीट, ये तो दर प्रति दर देखें, ईंटां का रेट भी बढ़ा है, जो अपने मिस्त्री हैं उनका रेट भी बढ़ा है, तो वो तो आपका जगह डिसाइड करेगी किस जगह पर अपना घर बनाना है। बाकी घरां में खर्चे बहुत ज्यादा लागे भी घर बनावां जी, इसमें कोई शक नहीं। यो था सवाल किसका था? हाँ, विलेज लाइफ विद सरोज का सवाल था। उम्मीद करूं कि आप संतुष्ट हो गए होंगे मेरी इस बात तै। नेक्स्ट है विजेंद्र नरवाल जी का 9888। बढ़िया है जी, आपका मकान खेतां में है, साथ में हरी सब्जी लगा दिया करो, अपने घर की सब्जी की बात ही कुछ और हुआ है। हाँ जी विजेंद्र जी, अपना सारी टोटल सब्जी घर की चालै है, जितनी भी है। एक आलू लिया करां, एक प्याज लिया करां, लगा तो यहाँ भी लेवां, लेकिन इतना टाइम कोनी होंदा अपना धोरै, क्योंकि खेती भी आपां सारी आपे करां हां, प्लस में डांगर भी आपां आपे राखां हां, बालक हैं उनकी स्कूल का टाइम हो जाए, और जो प्रधान जी हैं वे भी अपने गाड़ी का भी करें हैं, खेती तो ले वे सामने है, इसी बात कोनी भाई, पानी लाना है, स्प्रे करना, सारा उन्हें का जुम्मा है। फिर भी एकला बंदा कड़े कितना करेगा? मेरा भी यूट्यूब का भी काम है, इंस्टाग्राम का भी काम है, तो कोशिश तो यह करया करां, जिस तरह सर्दियां में अपना गाजर मूली लगा ली, धनिया, पालक, मेथी, ये होगी। अरे गर्मियां में घिया ला देंगे, तरकांकड़ी ला देंगे, टमाटर ला दिए, ये इक्का दुक्का सी कोशिश करया करां, हाँ, अपनी सारी की सारी चीजें आपां अपने घर में ही लगावां। लेकिन इतना नहीं कर पाती जितना हो सके है। Thank you Vijendra ji, thank you so much. Next है, हाँ, प्रीतम है, किशोरान है, 2504। खुश रहो, मस्त रहो दीदी, दुनिया यही भोगती है। बिल्कुल राइट शोरान जी, ये बेबे है। बिल्कुल, दुनिया का तो भोगना काम है, दुनिया भोगेगी नहीं तो आपां आगे कुकर बढ़ांगे। आपां भी दुनिया भोगे जद आपां आगे बढ़ां हां, कोई अपना नाम लेवे, कोई जरूरत खोरा में लेवे है, कोई प्यार तै लेवे है, सारी प्रकार की दुनिया है। तो दुनिया का तो काम बोलण का, अगर मैं घरां बैठी रहूंगी, मन्नै तो भी कहवेंगे सारा दिन पड़ी पड़ी खाए जा, अगर मैं काम कर रही हूँ तो भी आग लागी रहेगी, या सारा आगे पावे है, ये सारे काम करे हैं, ये न्यू करे हैं। तो मेन मोटिव है अपन अपना घर क्यूकर चलाना, अपना घर किस तरीके से चलेगा। बस मेरा तो मानना यो है, बस अंग प्रदर्शन ना करो, वल्गैरिटी ना फैलाओ, गंदा शब्द अपना मुंह तै ना बोलो। यही अपने संस्कार है। इसतै ज्यादा तो वे न्यू कह दिया कोई हमें भी का, किसी ने तकलीफ ना दे के करण का। बाकी हर बंदा ने भी हम संतुष्ट नहीं कर सकते। यही थे आज के शॉर्ट आउट और छोटी सी ट्रिप है मेरी और डुगू की। स्टार्टिंग में तो कैंसिल भी करा था एक बार तो, लेकिन फिर भी, फिर वो न्यू कहा, अगर किसी चीज का बुलावा हो, किते का दाना पानी हो, वो अपना उठा के ले जाया करे। एक बार तो वहां थक रहे थे, क्योंकि पहला भी 6-7 दिन की ट्रिप थी लंबी, उसके बाद में शादी, दो शादी अटेंड करी, फिर मैं तो रेस्ट मारांगे थोड़ा सा, फिर आ गया बोले ना, चलांगे। चल मां लेके ना राम का नाम, जड़े भी परमात्मा बुलाने लिख राखे, करने लिख राखे हैं, और तो चलांगे। मैं डुगी लगी कहण, मां डुगी कोन जांदी, मैं फिर जाऊंगी। एक मिनट मैंने बोली, अच्छा फिर के बुढ़ी होके जाओगी? मैं उसकी बात भी सही लगी। जब बंदा अपनी चलदी में, अपनी कमाई में, अपनी चलदी में अगर अपने शौक पूरे नहीं करे तो फिर कद करेगा? देखो, माँ बाप तो अपने थे ही नहीं, अगर उनका दम पापा कोई शौक पूरे कर दे, फिर या एज लगा लो, चाहे किसी भी तरीके से लगा लो भाई, अपनी चलदी लगा लो या अपना काम करना लगा लो, आगे एक मिनट का नहीं भरोसा बंदा का, कद यमराज का डीजे बोल जाए, कद बुला ले, क्योंकि इसे हादसे रोज के सुनने लग रहे हैं, हाँ जी, ये हो गया। तो जितना इंसान पे जिया जा सके जियो, हर तरीके तै, चाहे वो मौज मस्ती का हो, चाहे वो अपने घूमण फिरण का लगा लो, चाहे काम करण का लगा लो, अपने जीते जी अपने सारे सपने पूरे करो। मैं तो हर जो बेबे है, भाई है, काके ताऊ हैं, देवर जेठ है, सब तै यही रिक्वेस्ट करूँ, अपनी चालदी में बढ़िया तरीका तै घूमो फिरो, एंजॉय करो अपनी लाइफ ना, खुल के ना जियो और ना कि घुट घुट के जियो। परमात्मा ने एक जिंदगी दी है, जब तक आप स्वस्थ हाँ, अपनी लाइफ में एंजॉय करो। मिलते हैं आप तै, और आप कमेंट करके जरूर बताइए कि हम कौन सी यात्रा पे जावां हां माँ बेटा, देखांगे कौन कौन सही बतावेगा। सब तै पहला कमेंट उठावांगे उनके जिसने करेक्ट जवाब दिया कि हम फलानी जगह पर जावां घूमण खातर। मैं और डुगू। आपका कमेंट का वेट रहोगा हमने, अर जितना भी हो सके 24 घंटे के अंदर कमेंट करने की कोशिश करया करो, क्योंकि फ्रेश फ्रेश कमेंट हमने मतलब बोलना बहुत ज्यादा अच्छा लगे। और जो चैनल पर नए हो, चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो। जो नए आए हैं, पुराणे ने तो करे रखे है, लाइक शेयर कमेंट करने का आपका हक है और मेरा ऑर्डर है यो। इस करके ना, thank you so much all YouTube family, bye bye.